नमस्कार, डोगरा फूड्स एंड फ्लेवर्स तुं'दा स्वागत ऐ। में कल इक गरगल दा बड़ा सिंपल जेहा अचार पाया हा। ये दोनों अलग-अलग नहीं बनाए? इक सैकंड। थोह्ड़ियां हारियां मर्चां ते अदरक ते सेब पाई ओड़ा। मिगी कुसै ने फोन करियै बी पुच्छेआ कि कि'यां पांदे न, में सोचेआ तुहानू बी दस्सी ओड़नी आं। ते में थोह्ड़ा जेहा तेल रक्खी लेआ गर्म करने गी। बस ओह्दे च सरेआं दा तेल हा, ते में गर्म करी लेआ शैल करियै। वीडियो कैसे बनाऊं? पाई ही। ते हून असें मर्चें गी बड़ा करारा निं करना ऐ, बस थोह्ड़ा जेहा ही गर्म ओह् करना, फ्राई करना, तां कि एह्दे च जेह्ड़ा पानी होंदा, मॉइस्चर होंदा, ओह् सुक्की जाए। एह्दे च में जरा सारा लून बी पाई दित्ता। केईं बारी मर्चें दे बिच्च जेह्ड़े बीऽ होंदे न, ओह् गर्म तेल च फटाकदे न ते केईं बारी जली बी जंदे न, कोई शरीर दे जिस हिस्से पर पौंदे न। एह् लून पाने दा इ'यै फायदा होंदा। बस हून असें इसी निक्के निक्के सेक पर आस्ता आस्ता इसी फ्राई करी लैना। बस फ्राई असें जादा बी निं करना, एह् 1-2 सैकंड असें इसी करियै ते उस अचार चा दिक्खो, में अद्धा अचार कड्ढी लेआ थोह्ड़ा जेहा। इन्ने अचार गी में थोह्ड़ा जेहा तिक्खा बनाना। जि'यां ञ्याणे नेईं खंदे मता तिक्खा, उं'दे आस्तै ओह् आह्ला रेहा, जि'नें तिक्खा खाना ओह् एह् आह्ला खाई लैन। ते बस हून जेह्ड़ा अदरक असें कट्टियै रक्खे दा हा, उसी बी असें एह्दे च ही करी लैना, चस्सी लैना एह्दे च गै। ते इसी बी असें मता ओह् निं करना, लाल निं करना, करारा निं करना। बस थोह्ड़ा जेहा इसी बी इन्ना ही करना कि एह्दा बी मॉइस्चर खत्म होई जा, नमी जेह्ड़ी पानी दी होंदी, बस ओह् बी एह्दे च पाइयै ते थोह्ड़ा नेहा इसी ठंडा होन देना असें। ते फिर असें इसी रलाई लैना शैल करियै चमचे कन्नै। अचार बड़े गै सोआदले होंदे न ते साढ़ी रुट्टी दा बी सोआद बदली ओड़दे न। जरूर पाएओ ते बनाइयै ते सनाएओ मिगी कैसा बनेआ। उम्मीद करङ तुसें सारें गी पसंद औग। तुं'दा सारें दा मता मता हिरखी धन्नबाद।